श्रीगुरुभ्यो नमः। हरिः ॐ गणानां त्वा गणपतिगुं हवामहे कविं कवीनाम् उपमश्रवस्तमं ज्येष्ठराजं ब्रह्मणाम् ब्रह्मणस्पत आनश्विन्वन्नोतिभिस्सेदसादनम् प्रणो देवी सरस्वती वाचेभिर्वाचिनीवती धीनामवित्रयवतो गणेशाय नमः सरस्वत्यै नमः श्रीगुरुभ्यो नमः हरिः ओम्। ॐ निधनपतये नमः निधनपदान्तिकाय नमः ऊर्ध्वाय नमः ऊर्ध्वलिङ्गाय नमः हिरण्याय नमः हिरण्यलिङ्गाय नमः दिव्याय नमः दिव्यलिङ्गाय नमः स्वर्णाय नमः स्वर्णलिङ्गाय नमः भवाय नमः भवलिङ्गाय नमः सर्वाय नमः सर्वलिङ्गाय नमः शिवाय नमः शिवलिङ्गाय नमः ज्वलाय नमः ज्वललिङ्गाय नमः आत्माय नमः आत्मलिङ्गाय नमः परमाय नमः परमलिङ्गाय नमः एतत् सोमस्य सूर्यस्य सर्वलिङ्गस्थापयति पाणिमन्त्रं पवित्रं सद्यो जातं प्रबध्यामि सद्यो जाताय वै नमो नमः भवे भवेनाति भवे भवस्व मां भवोद्भवाय नमः वामदेवाय नमो ज्येष्ठाय नमः श्रेष्ठाय नमो रुद्राय नमः कालाय नमः कलविकरणाय नमो बलविकरणाय नमो बलाय नमो बलप्रमथनाय नमः सर्वभूत गमनाय नमो मनोन्मनाय नमः अघोरेभ्यो थघोरेभ्यो घोरघोरथरेभ्यः सर्वेभ्यः सर्वसर्वेभ्यो नमस्ते अस्तु रुद्ररूपेभ्यः तत्पुरुषाय विद्महे महादेवाय धीमहि तन्नो रुद्र प्रचोदयात् ईशानः सर्वविद्यानाम् ईश्वरः सर्वभूतानां ब्रह्माधिपतिर्ब्रह्मणोऽधिपतिर्ब्रह्मा शिवो मे अस्तु सदा शिवो पुरुषस्य विद्मसहस्राच्चस्य महादेवस्य धीमहि तन्नो रुद्र प्रचोदयात् तत्पुरुषाय विद्महे वक्रतुण्डाय धीमहि तन्नो दन्तिः प्रचोदयात् तत्पुरुषाय विद्महे चक्रतुण्डाय धीमहि तन्नो नन्दिः प्रचोदयात् तत्पुरुषाय विद्महे महासेनाय धीमहि तन्नः षण्मुखः प्रचोदयात् तत्पुरुषाय विद्महे सुवर्णपक्षाय धीमहि तन्नो गरुडः प्रचोदयात् वेदात्मनाय विद्महे हिरण्यगर्भाय धीमहि तन्नो ब्रह्म प्रचोदयात् नारायणाय विद्महे वासुदेवाय धीमहि तन्नो विष्णु प्रचोदयात् वज्रनखाय विद्महे तीक्ष्णदग्रष्ट्राय धीमहि तन्नो नारसिंह प्रचोदयात् भास्कराय विद्महे महद्युतिकराय धीमहि
तन्नो आदित्य प्रचोदयात् वैश्वानराय विद्महे लीलाय धीमहि तन्नो अग्नि प्रचोदयात् महादेव्यै च विद्महे विष्णुपत्नीश्च धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात् कात्यायनाय विद्महे कन्याकुमारी धीमहि तन्नो दुर्गे प्रचोदयात् साईश्वराय विद्महे सत्यदेवाय धीमहि तन्नः सर्व प्रचोदयात् साईरामाय विद्महे आत्मारामाय धीमहि तन्नो बाबा प्रचोदयात् आञ्जनेयाय विद्महे रामदूताय धीमहि तन्नो हनुमत् प्रचोदयात् ओम आवदः महद्धारं दातारं सर्वसम्पदा लोकाभिरामं श्रीरामं भूयो भूय नमाम्यहम् आर्तानामार्तिगन्धानां भीदानां भीदिनाशनं राम कालदण्डं तं रामचन्द्रं नमाम्यहम् नमः कोदण्डहस्ताय सन्धिसतराय च खण्डितालदैत्याय रामाय आवन्निवारणे रामाय रामभद्राय रामचन्द्राय विवसे रघुनाथाय नाथाय सीताय पदये नमः अकृतप्रष्टदप्सैव भाट्टदत्सो महाबलौ आकर्णपूर्णधन्वानो रक्षेधां रामलक्ष्मणो सन्नत्तगवधीघट्की सामभारुतरोर्ध्यः कच्छन्नमाकृतो नित्यं सामभारुतलक्ष्मणः अच्युतानन्दगोविन्द नमोद्धारणवेदयात् नश्यन्ते सकलारोहा सत्यं सत्यं वदाम्यहम् सत्यं सत्यं मनः सत्य विदरुत्था विदमुच्यते वेदाशास्त्रं परं नास्ति न दैवं केशवाद्भरं शरीरे जर्जरीभूते व्याधिग्रस्ते जले हरे औषधं जाग्नुदिदोऽहं देहो नारायणो हरिः आलोट्य सर्वशास्त्राणि विचार्य पुनः पुनः इदमेहं वो निष्पन्दं देहो नारायणो हरिः ॐ न कर्मणा न प्रजया धनेन त्यागेनैके अमृतत्वमानशो हरेण नाहं निहितं गुहायां विभ्राजते यतयो विशन्ति वेदान्तविज्ञानसुनिश्चितार्थात् सन्न्यासयोगात् यतयः शुद्धसत्त्वाः हे ब्रह्मलोके धूपरान्तकाले हरामृतात् परिमुच्यन्ते सर्वे नखरं विभावं परमेश्वभूतं यत्पुण्डरीकं पुरमध्यसखस्थं तत्राविदघ्रं गगनं विशोकधुमाधितव्यं यो वेदादौ स्वरं तस्य प्रकृतिरेधस्य परस्य महेश्वरः ॐ शान्ति शान्ति शान्तिः श्री गुरुभ्यो नमः हरिः ओम् गणेश जय गणेश जय गुरुदेवा साई महेश श्री गणेश जय गणेश जय गुरुदेवा साई महेश श्री गणेश जय गणेश जय गुरुदेवा साई महेश पार्वती
समस्त लोका सुखिनो भवन्तु समस्त लोका सुखिनो भवन्तु शांति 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 जय बोलो भगवान श्री सत्य साई बाबा जी की